अथ नवग्रहमन्त्रः। ॐ आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्नमर्तं मर्त्यञ्च हिरण्ययेन सविता रथेन देवो जातिभुवनानि पश्यन्। ॐ इमं देवा असपत्नकं सुवदं महते अक्षत्राय महते ज्येष्ठयाय महते जानराज्येन्द्रसेन्द्रियाय इमम मुख्यपुत्रममुखै पुत्रमस्य विष एख वो मिराजा सोमस्माकं ब्राह्मणानागो राजा। ॐ अग्निर्मूर्धा दिवः कपत्पतिः पृथिव्या अयम् अपाकुरेत मोषिजेन्वति। ॐ उत्पद्य स्वाग्ने प्रतिजागृहीत्वमीक्षा पूर्ते स्रगुं स्रजेथामयञ्च अस्मिन् तसदस्ते अद्युत्तरस्मिन् विश्वे देवा यजमानश्च सीदतम्। ॐ बृहस्पते अतियदर्जो अर्यात् युमद्विभ्राति क्रतुमजनेखु जदिदयच्छवसरित अप्रजात तदस्मासु द्रविणं देहि चित्रम्। ॐ अन्नात् परिश्रुतो रसं ब्रह्मणा व्यपिबत्क्षत्रं पयः सोमं प्रजापतिः ऋतेन सत्यमेन्द्रियं विपानगं शुक्रमन्दस इन्द्रस्य इन्द्रियमिदं पयुमृतं मधुं शन्नो देवीरभिष्टय आपो भवन्तु पीतये संयोरभिस्रवन्तु नः। ॐ कयानश्चित्र आबुवदूति सदा व्रतः सखा कयासचिष्टया व्रतां केतुं कृणवन्न केतवे पेशो मर्जा अपेशसे समुखद्विरजा यथाहं। स्वस्ति प्रार्थना। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ पयः पृथिव्यां पय ओखदेको पयो दिव्यान्तरिक्षे पयोदाः पयस्वतीः प्रदिशः शान्तु मह्यम्। ॐ विष्णोरराटमसि विष्णोः शन्पुत्रेस्थो विष्णोः स्यूरसि विष्णोर्ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वाम्। अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता दित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता। ॐ द्युः शान्तिरान्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। ॐ इखेत्वोर्जित्वा पायवस्थदेवो वः सविता प्रार्पवयतु श्रेष्ठतमय कर्मणः आप्यायध्वमग्न्या इन्द्राय भागं प्रजापति रणमीव अयक्ष्मा मावस्तेन ईशतमागश गंसो ध्रुवा अस्मिन् गोपतो स्यात् बहविर्यजमानस्य पशून् पाहि। ॐ वसुः पवित्रं हिरण्मयेन पात्रेण सत्यशापितं मुखं योऽसावादित्ये पुरुषसोऽसावहम्। ॐ खं ब्रह्म
ॐ सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वे नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्वमां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यः घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवोम ॐ शिवो नामाशिषवति तिस्ते पिता नमस्ते अस्तु मां माहि गंसेः निवर्तजाम्य युखेन्द्रनाद्याय प्रजननाय राय स्फोकाय सुप्रजास्वाय सुवीर्याय ॐ विश्वानि देव सवितर्दुरितानि परासुव जभद्रन्तन्न आसुव ॐ द्योः शान्तिरान्तरिक्षगं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिब्रह्म शान्तिः सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि ॐ सर्वेषां वाक्वेदानागो रसो जत्साम सर्वेषां मे वेनमेतद्वेदानागो रसेनाभिषिञ्चति ॐ शान्तिः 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 सुशान्तिर्भवतु सर्वारिष्टशान्तिर्भवतु सर्वोपद्रवशान्तिर्भवतु अमृताभिषेकोऽस्तु अनेन पूजनपूर्वक रुद्राभिषेक कर्मणा कृतेन भवानी शंकर महारुद्रप्रियतान्नमः सदाशिवार्पणमस्तु। पूर्वन्यास पुनः कर लीजिए। इति रुद्राभिषेक प्रयोगः।